गाना गावे का साथ साथ फुटबॉलर भी है अरे चोट लग गई बा एक बार माई खाती एगो छोट भाई के आशीर्वाद देव खाती तनी दोनों अपन हाथ उठा ली तो सबे माता बहन लोग तू लोग उठा लो एगो गीत को बस साथ दी हो अरे अरे साथ हो जाए अरे कोई हम वाला वाला दिया बहुआ रे वाला हम वाला दिया बहुआ रे तो कहे ना दिया कहे ना दिया दुनिया एगो हम धुन भी गौले रहनी अब पटना जिला में एने के जौन क्षेत्र बा बाईपास में कुछ ऐसा गांव जहां बा जहां हमने कही बनी जा ये बिल्कुल भोजपुरी के ओरिजिनल सुने वाला श्रोता हलो सही बात पतिदेव महाराज के तैयारी कइले बड़न तो पत्नी कहा तारी कि रवा बाहर मत जाई सरदार जी रवा द्वार पर रह के पूरा बाहर तो हमरा बुझाई कि रवा रुपए बाहर बाकी पतिदेव कहतारन कि प्यारी हो देश देखे प्यारी हो देश देखे प्यारी हो देश देखे प्यारी हो देश देखे जाते में तेरी मलाजी जाते में तेरी मलाजी ऐसे अच्छा हम भजन गाओ तनी हां जी आप सबके निमन लगत तनी बहुत सुंदर तो एक बार हम ही देखल चाहतनी कि भजन जे जे सुन ले बा तो ज्यादा ताली हमरा चाची लोग बजावता कि ज्यादा ताली हमर भाई लोग बजावता हां जी तू लोग तो एहू तरी दबा देबा ताकि एक बार हमार माता बहन लोग एगो छोट भाई एगो बेटा जान के तनी हाथ उठा दे लोग सब सफा पहले भाई लोग मत उठे हो और ऐसा ताली बजई हो कि ई लोग इतना जुटल लोग लजा जाए कि माता बहन लोग हमनी के हरा देल अरे पयामा वाला एक बार माता बहन लोग खातिर आवाज सब ताली बजाई तो कितना जोर से ताली बजले बाकी लोग हमार भाई लोग के भाई तो तनी हिला के रख दो अरे पयामा वाला Yeah.
कि हां जी अपने के मार हमरा के मार दो जिया अब हमारी गाय को ऐ तो गो स्टार्ट करे लगल अरे तो यार ना बोल दी प्रेम से सच्चे दरबार अब